कल्पना दीदी भोजपुरी में कल्पना अब दूसर के हो न बा न जीवन में हो पाई। बड़ा खूबसूरत गीत बा उनकर। अरे केहू के तल्ला तो तल्ला के केहू के तल्ला के केहू के तल्ला तो तल्ला के मकनिए नीक बा आधे के मकनिए नीक बा सखिया रे सखिया रे है कि सखी हमरा पूस के पलनिए आपस में दूगो शहर के दो के गांव वाली लेके बात करत रही कि हमार घर ऐसन बा, हमार घर ऐसन बा, हमार पति ऐसन बाड़न, हमार पति इंजीनियर डॉक्टर एक्सपर्टर बाड़न, लेकिन गांव के लेके कहत ना सखी हमरा के का पसंद बा। केहू के तल्ला तू तल्ला अरे केहू के तल्ला तू तल्ला के मकनी है नीक भाहो के मकनी है नीक बा सखिया रे हाय सखी हमरा पूस के पलनिए नीक बा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिए नीक बा केहू के तल्ला तू तल्ला केहू के तल्ला तू तल्ला के मकनी है नीक बा हो के मकनी है नीक बा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिए नीक बा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिए नीक बा। हमरा पुतरी के न दुनिए नीक बा सखिया रे है सखी हमरा पुतरी के न दुनिए नीक बा।
सखिया रे सखिया रे सखी हम रसैया के किसनिए नीतबा सखिया रे सखी हम रसैया के किसनिए नीतबा केहू के तल्ला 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 तू तल्ला केहू के तल्ला तू तल्ला के मकनिए नीतबा हो के मकनिए नीतबा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिया नीतबा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिया नीतबा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिया नीतबा सखिया रे सखी हमरा पूस के पलनिया। इस सब गीत में हम लोग के मिट्टी की जो खुशबू है वो झलकती है। एक गीत और पुराना मैं सुना देती हूँ, उसके बाद हमारे बीच में बड़ा प्यारा बाबू, बहुत खूबसूरत सिंगर, अभी वायरल चल रहा है, माँ सरस्वती की कृपा बनी रहे, रघु राजा भैया।